भाई और बहनों, आपके सामने हाजिर है ये पवन सिंह का हर हर गंगे का ट्रेलर 2 अक्टूबर को रिलीज हुआ और ये ट्रेलर रिलीज होते ही यूट्यूब पे नंबर 1 पे ट्रेंड कर रहा है। इस ट्रेलर ने पूरा भोजपुरी का रिकॉर्ड तोड़कर रख दिया है। यह फिल्म रिलीज होने से पहले ही करोड़ों की कमाई कर चुकी है और ये सपना कल रात पवन सिंह ने देखा। 2 अक्टूबर को मोदी जी भी झाड़ू लगाते हुए दिखे और हमारे पवन भैया भी। लग रहा है दोनों एक ही चीज से प्रेरित हैं। अरे कहना क्या चाहते हो? वो है पब्लिसिटी से। फ्रेंड्स, ये फिल्म 20 अक्टूबर को पैन इंडिया रिलीज होने वाली है 5 भाषाओं में। लगता है यह फिल्म पैन इंडिया बेइज्जती करवाएगी भोजपुरी की। क्या बात है सर, क्या बात, ये बात है। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। नमस्कार दोस्तों, हम है जीत आर्या। रहुआ सबे देखा तनी भोजपुरी मरिचा। फ्रेंड्स, ये मरिचा खाए वाला ना हा, रगड़े वाला हा। पवन सिंह के फिल्म हर हर गंगे के ट्रेलर 2 अक्टूबर के रिलीज भई रहे। निर्माता, निर्देशक और पवन सिंह के काम करे के चाहत रहे कि ट्रेलर और फिल्म के एक दिन रिलीज कर देवे के चाहत रहे। अच्छा, काहे कि पब्लिक के टाइम बच जाए, वो अपन ट्रेलर देख के ही कहानी उगनी का मालूम चल जाए कि फिल्म के कहानी का बा। मजा आया। और पवन सिंह कितना बड़ा काम कइले बरन और ये फिल्म में कितना बढ़िया एक्टिंग कइले बरन। उनकर एक्टिंग के बारे में हम कुछ बतावे चाहते नहीं। एक्टिंग कह के हमारा नाम गंगू है, हम गंगा खांसी हो गई भाई। अबे साले तभी पवन सिंह ऐसा नहीं एक्टिंग करेला, लगेला कि गाला फंस गइल बा, गाला बाज गइल बा। सिरप उरप लेवे के चाही। केजरीवालों के खांसी भइल रहे तो वो सिरप उरप ले लें, तुमको खांसी ठीक हो गई। ये बड़ी अच्छी बात कही आप। पहले पवन सिंह जी एक्टिंग तनी बढ़िया से सीख ली, और बाद में पैन इंडिया फिल्म बना, न तो भोजपुरी के पैन इंडिया बेइज्जती हुई। और ऐसा ही तो भोजपुरी बदनाम बढ़ रही बा साया, चोली, लहंगा, ढोढ़ी, ब्लाउज के वजह से। कहीं गोनवे वैसा नहीं बनेला तो फिल्म के वजह से भी बदनाम होको, ई शुभ काम रहुआ मत करी। पहले एक्टिंग सीख ली लो। और सबसे बड़ा भोजपुरी इंडस्ट्री के कमी बा, जौन सिंगर बारा सन उहे गाना गावेला सब और उहे फिल्म में एक्टिंग करेला सब। एक्टिंग केकर बढ़िया बा? एक्टिंग भोजपुरी इंडस्ट्री में 90% जौन एक्टर एक्ट्रेस बारा सन ओकनी के एक्टिंग ना आवेला, आ जेकरा आवेला ओकनी के चांस ना मिलेला, आ जेकरा चांस मिलेला ओकनी के एक्टिंग ना आवेला। ई फिल्म के कहानी गंगा सफाई अभियान से जुड़ल बा। गंगा के सफाई खातिर एमे आंदोलन कइल जाता है फिल्म में। इहे बेस बा फिल्म के कहानी के और इहे के ऊपर में फिल्म बनावल गइल बा। 20 अक्टूबर के फिल्म रिलीज हुई। पवन सिंह की एक्टिंग कैसन बा वो लोग जाके देखेम लोग। हम ना बोलें कि ना देखे के चाहिए। जे उनकर फैन बा जरूर जाके हॉल में देखे के चाहिए। काहे कि जे फैन बा वो पवन सिंह अच्छा काम करस या गलत काम करस या खराब काम करस, फिर भी आदमी जइबे करे फिल्म देखे कर। तो फैन के लिए कोनो बात नहीं है, फिल्म जाके देखिए फिल्म कैसन बनल बा। और हाँ, एक और बात बोले कि ई ट्रेलर में अभी तक के भोजपुरी के ट्रेलर ही साबित भइल बा जेमे एको को गाना के इस्तेमाल नहीं के कइल गइल। एको गाना में ट्रेलर में नहीं के देखावल गइल। सिर्फ एक्शन सीन और VFX के कमाल देखावल गइल बा जैसन बॉलीवुड में होखेला। तो देखे के रही कि फिल्म वाकई में पैन इंडिया लाइक बनल बा कि नहीं के बनल। जाई लोग 20 अक्टूबर के फिल्म रिलीज होखे वाला बा, जाके देखी लोग और अपन रिव्यू बताई लोग कि फिल्म कैसन हुई कैसन ना हुई, पवन सिंह के काम कैसन बा कैसन नहीं के। तो चलिए फ्रेंड्स, अगला वीडियो में फिर से मुलाकात हुई। जय भोजपुरी, जय हिंद।